प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। मैं अभी जात हूँ शादी में, और मैं तो हो गई हूँ तैयार, लेकिन एक मिनट, मोला तो शादी में 2 तारीख को जाना रहिस हे, लेकिन आज मैं तैयार काबर होय हूँ, मोला सुरता काबर नहीं आत? अच्छा, हाँ संगवारी हो, मोला याद आ गे, मैं हा शादी में आज नहीं जात हूँ, मैं शादी में जाहूँ बाद में, लेकिन मैं तैयार एकर सेती होय हूँ, काबर कि मैं आप मन के लिए लाए हूँ आज वेडिंग हैक। तो शादी सीजन चलत है, तो वेडिंग हैक तो बनाना बनथे ही ना, तो मैं आज आप मन के लिए वेडिंग हैक लाए हूँ मस्त मस्त वाला। तो आप मन वीडियो ला पूरा देखो और का का वेडिंग हैक है तेला एंजॉय करो। और आप मन के साथ कौन कौन सा हैक में से कौन कौन सा प्रॉब्लम आप मन ला होथे, तो ये वीडियो देखे के बाद आप मन ला वो प्रॉब्लम के सोल्यूशन मिल जाही। सब्बो सोल्यूशन लेके आया हूँ मैं आप मन के साथ वेडिंग से रिलेटेड। तो चलो देखथन वीडियो ला, चलो। तो संगवारी हो, बहुत से गर्ल्स मन के प्रॉब्लम ये रथे कि ओमन ला बिंदिया लगाए ला नइ आए। बिंदिया कैसे लगाना ऐसे सोचथे ओमन, ओकर मन के बिंदिया बार बार नीचे आवत रथे। वो काबर आथे? काबर कि ओमन ह बिंदिया में जो हुक दिए रथे ना, ओकर से ही बाल में अरझाथे, तो ओकर से ना हुक नइ टिके रहे, उतना मजबूत नइ रहे, तो वो बार बार नीचे गिरथे। तो मैं आप मन ला बताहूँ कि बिंदिया कैसे लगाना है। तो हैक नंबर 1 देखो आप मन ह, तो सबसे पहली बिंदिया ला लगाए बर आप मन पहली मिडिल पार्ट में डिवाइड कर लो अपन बाल ला, यानी कि सीधा मांग निकाल लो। सीधा मांग में ही अच्छा दिखथे बिंदिया ह। तो पहली सीधा मांग निकाल लो अपन, ओकर बाद ना पीछे के हिस्सा से थोड़ा से बाल लेके, जैसे मैं वीडियो में दिखाए हूँ ना, वैसे ही थोड़ा से बाल ले लो। ओकर बाद ओमे पतला काला कलर के रबड़ से आप मन ओला सिक्योर कर लो बाल ला। फिर ओमे अगर आप मन बिंदिया के हुक ला लगाहू, सिर्फ हुक से नहीं अटकाना है, बिंदिया के हुक के ऊपर बॉबी पिन लगाना है। तो यहाँ पे जो बाल हमन ह रबड़ लगा के सिक्योर करे हन, वहाँ पे अब वहीं पे ना बिंदिया के हुक ला लटका के ओकर ऊपर मा छोटे से बॉबी पिन लगाना है। अब ये लगाए के बाद ना बिंदिया एकदम मस्त सेफली लगे रही। तो आप मन ये ट्रिक ट्राई करहू। अउ देखो, ये ट्रिक के बाद बिंदिया मस्त अपन जगह म टिके हे, न हिलत हे, न डुलत हे, तो मस्त दिखत हे। तो ये ट्रिक आप मन ला कैसे लगिस? संगवारी हो, ये तो होगे पहला प्रॉब्लम, लेकिन बिंदिया से रिलेटेड ही एक ठो अउ प्रॉब्लम होथे लड़की मन ला बहुत ज़्यादा, कि बिंदिया ह बार बार एती ओती हो जाथे। अउ शादी में तो हमन ला डांस करना रथे, तो डांस करत करत, चलत फिरत कभी भी बिंदिया कभी आगे, कभी पीछे, कभी आजू, कभी बाजू सरक जाथे। तो ये प्रॉब्लम तो बहुत ही ज़्यादा होथे, है ना? उफ, ये बिंदिया कब ठीक होही? ऐसे नहीं रहती चुपचाप। आप मन के अंदर भी ऐसी ख्यालात होही ना, जब भी हमन बिंदिया लगाथन अउ ये ह यहाँ पे ना रह के कभी एती तो कभी एती, ऐसे ऐसे हो जाथे। तो चिंता मत करो, एकर लिए भी मोर पास आइडिया है, तो मैं आप मन ला बतात हो कि एकर लिए का करना है। तो चलो देखो हैक ला। तो संगवारी हो, आपके भी बिंदिया कभी ऐसे तो कभी ऐसे होथे ना, तो ओकर लिए मोर पास आइडिया है। तो आप मन का करो, अगर आप मन के बिंदिया एक जगह टिके रहना है, तो आप मन ये वाला ट्रिक ला अपनाहू। तो सबसे पहले आप मन ला चाहिए डबल टेकर टेप, ये देखो, तो एकर ना ऊपर नीचे दोनों साइड चोप रथे, तो एला छोटे से पहले अपन बिंदिया के अकॉर्डिंग ऐसे काट लेना है। तो एला काटे के बाद हमन एकर ऊपर से टेप ला हटा लेबो। ये टेप ला हटाए के बाद हमन एला बिंदिया में अच्छे से एला अपन माथा के, बिंदिया के अकॉर्डिंग अपन माथा में ऐसे चिपका लेना है। तो अभी अच्छा बच्चा की तरह अपन जगह में टिके रही, ना एती जाए ना एती। अउ अपन कितना भी डांस कर लो, कितना भी नाच लो, ये अपन जगह से नहीं हिलने वाला। अब देख सकते हो, है नहीं कमाल के ट्रिक। शादी में नाच नाच के बहुत थक गयो, ऊपर से ये कान के इतना हैवी है, का बताओं, मोर तो कान पिरा जथे। बड़े बड़े कान के पहिने बर शौक तो मरबे, लेकिन एकदम कान ह पिरा जथे पूरा। देखो ना, काश कोई तरीका रहतिस जेकर से ना ये कान के भी, बड़े बड़े कान के भी पहन लेतेन अउ दर्द भी मत होतिस। मोर पास हे ना एक ठो आइडिया। का आइडिया? अभी बता ना यार, मैं भी करूँ। हाँ हाँ, हैक ला देख। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी यही दिक्कत होथे कि बड़े बड़े कान के पहिनना तो हे, लेकिन दर्द इतना होथे कि दर्द के कारण पहिने के मन नहीं हो, तो एकर लिए भी मोर पास एक ठो जुगाड़ हे। का? देखो। तो संगवारी हो, ए वाला हैक के लिए भी मैं हा वही डबल टेकर टेप के यूज़ करहूँ, काबर कि ये बहुत ही यूज़फुल चीज़ हे अउ एला आप मन हमेशा कैरी करो। ये हमर ब्यूटी हैक के लिए बहुत ही काम आथे। तो एमे भी ना मैं हा डबल टेकर टेप से ऊपर के टेप ला निकाल लहा और जब हमन कान के पहिनथन ना, तो वहाँ पे पेच से पहली, पेच डालथन, ओकर से पहली एला लगाबो। तो ये हमर कान से चिपके रही, अउ ओकर बाद हमन पेच ला लगाबो। ये देखो, तो ये अच्छा बच्चे की तरह चिपके भी रही अउ आप मन ला बिल्कुल भी दर्द नहीं करी। पेच से अउ कान के बीच में थोड़ा सा स्पेस बन जाही, जेकर से हमर कान हा दर्द बिल्कुल नहीं होय। तो ये वाला हैक कैसे लगिस आप मन ला जरूर कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन हा डबल डेकर टेप के जगह बैंडेड भी यूज कर सकथो। बैंडेड हा एकर से ज़्यादा यूजफुल रही, काबर कि ये थोड़ा से मोटा हो जाथे, लेकिन बैंडेड हा अउ ज़्यादा अच्छा काम करथे। तो आप मन हा एक बार जरूर ट्राई करू ये वाला टिप्स ला, फिर आप मन अपन पसंद के कान के पहन सकथो, ठीक है। यार, मोला शादी में जाना है यार, ये दुपट्टा हा ठीक नहीं हुआ। देख, इतना स्टाइल मार के ऐसे पहनूं सोचे, लेकिन ये बार बार ऐसे गिरत ही जाथे, बार बार गिरत जाथे। कैसे लगाओं, मोला कुछ समझ नहीं आत हवे। स्टाइल के चक्कर में इसने लगा ले हों, ना सेफ्टी पिन लगाए हों ना कुछ, लेकिन ये बार बार ऐसे ऐसे गिरत जाथे, मैं का करूँ, है ना? अक्सर आपके साथ ये होथे ना कि दुपट्टा ले स्टाइल मार के हमन ऐसे तो लगा, लेकिन ये बार बार ऐसे कंधा में आ जाथे, कभी ऐसे हो जाथे, कभी गिर जाथे, और समझ भी नहीं आए कि दुपट्टा ला कौन सा वे से लगान, कैसे लगान कि अच्छा लगही। तो एकर लिए भी मोर पास आइडिया हे। कौन सा आइडिया? आप मन सोचत हो ये अंगूठी, अंगूठी से का हो सकथे, है ना? तो मैं आप मन ला एक ठन तरीका बतात हूँ, जेकर से आपके दुपट्टा बहुत स्टाइलिश लगही और लगाए में भी आसान रही, और ना बिना कोई सेफ्टी पिन के, बिना कोई पिन के आप मन हा लगा सकते हो। तो चलो देखो ये वाला ट्रिक। तो आप मन ला भी आपके दुपट्टा एकदम स्टाइलिश और एकदम यूनिक वे में चाहिए, तो आप मन का करो, आप मन के कोई भी खूबसूरत से एक अंगूठी ले लो, ओकर होल में अपन दुपट्टा ला ऐसे शुरू से लेके आखिरी तक ऐसे निकाल लो। फिर जो अंगूठी है ना, ओला दुपट्टा के बीच में ऐसे ला लो, जहाँ पे आप मन दुपट्टा लगाहू ना, वहाँ के प्रॉपर दुपट्टा के बीचों बीच आना चाहिए। तो जब दुपट्टा ह अंगूठी के बीचों बीच आ जही, नहीं सॉरी, अंगूठी ह दुपट्टा के बीचों बीच आ जही, फिर आप मन एला पहन लो जी। अब देखो कतना बढ़िया लुक आथे, अब बिल्कुल भी पता नहीं चले कि ये अंगूठी है करके, अउ बहुत ही सुंदर लगथे पहने में। तो आप मन ये वाला ट्रिक बहुत ही अच्छा है, आप मन ये वाला ट्रिक जरूर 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 करके देखो, ठीक है संगवारी हो। देखो कतना मस्त लगत हे हमर लुक ह। ये वाला ट्रिक कैसे लगिस? अगर आप मन भी ऐसे अंगूठी के तरीका से ऐसे करके पहनू तो आपके दुपट्टा मस्त लगही, है ना कमाल के ट्रिक। तो मैं आप मन ला ट्रिक दिहूँ वो अच्छा नहीं लगही, ऐसे कभी हो सकथे? तो मैं लात हूँ आप मन के लिए बहुत ही अच्छा अच्छा कमाल के ट्रिक। तो चलो वीडियो में आगे बढ़थन, हम नेक्स्ट टिप्स देखथन का हरे। शादी में जाना है मोला, मोला इसने ही ना चाहिए। देखो, जो जैसे दीपिका पादुकोण पहने है ना, वैसने मोला भी चाहिए। चल मम्मी कर पैसा मांग लेथों। नहीं यार मम्मी, मोर पास तो सिर्फ यही सिंपल नोज पिन है, लेकिन मोला तो इसे नथ, मोर पास तो सिर्फ ये सिंपल नोज पिन है, लेकिन मोला तो झूल वाला नथ चाहिए रहिस हे। मैं का करों? आइडिया। अगर आपके पास भी सिंपल से नोज पिन है, लेकिन आप ला चाहिए दीपिका पादुकोण जैसे एकदम खूबसूरत चैन वाला नथ, तो आप मन अपन सिंपल से नोज पिन में गोल्डन के चैन ला अटका लो, ऐसे मोर दिखाए हुए तरीका से। ओकर बाद ओला पहिन लो, तो ये बिल्कुल भी पता नहीं चले कि ये जुगाड़ से बनाए हुए है, ये लगथे बिल्कुल रेडीमेड खरीदे हुए टाइप। तो आप मन देख सकते हो, यहाँ पे भी पता नहीं चलत है मोर नथ ह कि ये मैं बनाए हूँ। तो आप मन ये वाला ट्रिक ला जरूर अपनाओ, ठीक है। संगवारी हो, देखो यहाँ पे मोर बिंदिया कितना सुंदर और मस्त हैवी लुक देवत हे, कितना प्यारा लगत हे। ये बहुत महंगा नहीं है, आप मन ला लगत होही, बट ये बहुत ही, ये हाथ से बनाए हुए है संगवारी हो, खरीदे वाला बिल्कुल नहीं। तो मैं कैसे बनाए हूँ तेला देखो। संगवारी हो, सिंपल बिंदिया तो हर कोई लगाथे, आप मन लगाओ ऐसे डबल लेयर वाला जो ब्राइडल मन ज़्यादातर लगाथे, तो वो राजस्थानी बिंदिया जो कि आजकल बहुत ट्रेंड में है, लेकिन ओकर लिए चाहिए पैसा। लेकिन हमन ला खरीदना काबर है जब हमर मन पास जुगाड़ है? आपके पास मैं हूँ तो आप मन ह खरीदहू काबर? आप मन भी मोर जैसे जुगाड़ करो, पैसा है तो ले लो और नहीं है तो फिर जुगाड़ करो मोर जैसे। तो चलो आप मन ला बिंदिया के जुगाड़ करे के तरीका बताथन। तो नॉर्मल बिंदिया तो सबके पास रहथे, बस एला थोड़ा से हैवी बनाना है, राजस्थानी वाला जो बिंदिया आथे वैसी बनाना है। तो का करबो ओकर लिए, आओ आप मन ला बताथों। तो सबसे पहली आपके नॉर्मल बिंदिया में गोल्डन के चेन लेना है अउ ओला बिंदिया के बीच में, ऐसे बिंदिया के बीच में जो होल है ओमे डाल लेना है। अब बिंदिया के बराबर में रखो चेन ला और बिंदिया ला ऐसे लगाओ। अब आजू बाजू जो चेन है ओला बॉबी पिन से सिक्योर कर लो, के ऐसे आजू बाजू बॉबी पिन लगा के सिक्योर कर लो। तो तैयार है हमर जुगाड़ से बिंदिया। त देखो बने के बाद कतका मस्त लुक देवत हे मोर बिंदिया ह। अरे यार, मोर पास तो ना बिंदिया है, ना नाक के, ना नथ है, ना कान के, ना कुछ नहीं। जो है तो ये सिर्फ एक ठो कान, सिर्फ एक ही ठो कान के, इसका दूसरा भी जोड़ी नहीं है। सड़े गले से कान के है मोर पास। का करों मैं एकर? नहीं, एकर से भी मैं कुछ कर सकती हूँ, एला फेंकना नहीं है। अब आप मन सोचो कि सिर्फ एक ही इयरिंग है, मैं एकर से का कर सकती हूँ? तो चलो देखते हैं मैं का कर सकती हूँ। संगवारी हो, अगर आप मन पास भी कोई पुराना एक ही ठो इयरिंग अगर हे तो ओला फेंकू मत, मोर दिखाए हुए तरीका से अगर आप मन यूज़ करहू तो वो फिर से बहुत ही काम में आ जाही। तो आप मन अपन इयरिंग, पुराना इयरिंग के ऊपर के हिस्सा निकाल के आप मन ओमा गोल्डन के चेन ला ऐसे फंसा लो, जैसे मैं फंसाए हूँ। तो ओकर बाद ये एकदम मस्त सुंदर बिंदिया बन के तैयार हो जाही। तो है ना, पुराना कान के इयरिंग से आप मन ह एक सुंदर बिंदिया बना ले। अउ ये पहिने के बाद कतना सुंदर लगत हे, बिल्कुल भी नहीं पता चलत हे कि ये पहली कान के रहिस हे, ऐसे करके। हो, जम्मो हैक ला तो देख डरे हो आप मन, अब और जम्मो हैक ला तो देख डरे हो आप मन। अब अतना सारा प्रॉब्लम में से, अतना सारा जो भी मैं प्रॉब्लम दिखाए हूँ आप मन ला, तो ओमे से कौन सा प्रॉब्लम आप मन साथ होए हेबे, अउ आप मन ला एकर से, वीडियो से कुछ अगर सीखे ल मिलिस होही, कुछ जुगाड़ मिलिस होही, पसंद आइस होही वीडियो, तो लाइक शेयर कमेंट करे बर झन भुलाहू। अपन जम्मो सहेली मन करा शेयर कर दू। लड़का मन अगर मोर वीडियो ला देखत हो तो अपन मन के बहिनी, अपन मन के दीदी, अपन मन के गर्लफ्रेंड मन ला शेयर कर दू। ओकर मन साथ ये सब प्रॉब्लम होत होही शादी में, त बिल्कुल शेयर कर दू। अउ ए सबो ट्रिक में से कौन से ट्रिक, कौन से हैक आप मन ला सबसे ज़्यादा अच्छा लगिस हवे, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसने अब्बड़ अकन हैक्स वाला वीडियो देखे बर कमेंट करके जरूर बताहू। मैं हैक वाला वीडियो अउ बनाहूँ, ठीक है? तो फिर मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।